और एक और कहूँ भाई, ज्यादा मजदूर बुलाने की जरूरत ना है, अपना लाग लुग के अपना आप कर लेंगे। तो यो दोए ताले पकड़ांदे भीतर भाज जा है, गर्मी बहुत लग गई ना। गुद्दी मारूंगा इसके। थोड़ा बहुत भी ठीक हो रहा सै, और ब्याह आला भी टामा गुरुड़ जाएगा। तो माँ, कोई बड्डी बात कोनी, मैं भी रही थी इन छोटे छोटे कमरा में, मन्ने भी अपना सामान एडजस्ट करा था। हाय प्रीति। हाँ भाभी। ट्रैक्टर क्यां का खड़्या अपने बारणे आगे? बाबू ने ईंट गिरवाई है भाभी, अरे बजरी गिरवाई है, भाई सीमेंट ल्याण जा रहे। के बात, 10 दिन ब्याह के हैं, के पवाड़ा रचेंगे ना या? वो तो मन्ने भी कोन्या बेरा के करेंगे ये। अच्छा, ले माँ तै बूझूं हूँ, मन्ने भी ना बेरा इस बात का तो। माँ! ये के माँ माँ हो रही सै, तेरी सासू बूढ़ा जा रही भजनां में। दादी, यो ईंटां की ट्रॉली किसने गिरवाई है? आपां ने गिरवाई सै, और गाम का कुण गिरवाओगा अपने प्लाट में? तो दादी, एक बात बताओ, 10 दिन ब्याह के रह रहे हैं, ऊँ दाएं बाएं तरफ ये कर करके सारा काम चाल रहा है, इब के करोगे थाम इनका? हाँ बेटी, इन बातां की तू क्यों भड़क लेवै सै? देख, ईंट गिरवाई सै, अरे सीमेंट लेण जा रहा छोरा, चुबारा खड़्या कर लेंगे, बड़ा सारा चुबारा बना लेंगे, बहू का सारा सामान धरया जागा, अर बेड ऊपर घाल देंगे, एकड़वासी सामान रह जागा उसका। के बात दादी, नीचे चार कमरे खाली पड़े हैं, इनका के बनेगा? मेरा भी तो सामान नीचे धरया है। बेटी, तेरा सामान धरया सै, अर नीचे आले कमरे छोटे सै, इनमें ना आवड़े इतना सामान। अर रही बात, फिर मेरी संदूक पेटी धरी सै, तू चिंता ना कर, सारे काम आप कर लेंगे हम। ठीक सै तो दादी, मैं अपना सामान ऊपर धर लूंगी, चौबारा बन जा है, और वा नीचे धर लेगी। क्यों प्रीति? सही कहो भाभी आप। बेटी, किसी किसी बात करण लाग रही सै, तेरा सामान तो दाम जचा जचा धरया सै, उसे का ऊपर चढ़ा देंगे। भाभी ठीक तो कहण लाग रही है, इसका सामान ऊपर चढ़ा देंगे, या भी तो नई नई आई थी। ए बेटी, देख, तू समझदार सै, और घर भी तन्ने ही संभालना सै। माँ, बड्डी सै। समझदारी के करेगी इसमें? वा भी रह लेगी नीचे, अक मैं भाज के बड़ी थी उरे। ए बेटी, भाज के ना बड़ी, बड़ी धूमधाम तै ब्याही थी। हाँ देख, उस टाइम पर ब्योंत जमाए ना था, या जगह बनाने की जरूरत थी। और ईब थोड़ा ब्योंत भी ठीक हो रहा सै, और ब्याह आला भी टामा गुरुड़ जाएगा। तो माँ, कोई बड्डी बात कोनी, मैं भी रही थी इन छोटे छोटे कमरा में, मन्ने भी अपना सामान एडजस्ट करा था। और नू तो है कोनी, वा मेरे तै डबल ल्याओगी किमे सामान, इतना ही ल्याओगी वा भी। आए बेटी, घर में पाँ टेकण नै जगह मिलनी चाहिए और खाण नै रोटी मिलनी चाहिए, और बहुआं नै के चाहिए? तो या शिक्षा माँ उस तै दे दियो, मेरे तै ना, मैं तो अपना सामान ऊपर धरूंगी। बावली बावली बात ना करया करे। देख, वा तो बालक आवगी इब्बे, उसने तो ज्ञान कोनी क्याहें का। माँ, मन्ने भी 2 ही साल होए आई नै, 10-15 साल कोनी हुए जो इतनी शिक्षा देण लाग रहे हो थम। तो के हो गया बेटी, उसका स्वभाव का इब आपां नै के बेरा किसा सै अर किसा ना सै। क्यों, क्यों ना बेरा उसके स्वभाव का? जी में तो मेरे भी थी, अक ऊपर चौबारा बना और मेरा सारा सामान एक कमरे में आ जा, पर मन्ने थारे हिसाब तै एडजस्ट करा ना, तो उसने भी थारे हिसाब तै एडजस्ट करना पड़ेगा। इब भी तू मेरे हिसाब तै चालेगी बेटी, आगी समझ में? बालक टिल्ली आला काम करी जागी सारी हाण। रुसा दिया इस तई। हाँ, रुसाण नै के, या जमा भी ना रुसै, इसने बस इतना ही ज्ञान सै, अक वो नया चुबारा बनेगा और उसमें रहूंगी बावली। बाबू, जब तो बोल्या भाई ज्यादा ले सीमेंट के कट्टे, 30-40 ठा ले, सस्ते लाग जाएंगे। ठा तो ले आए, फुहार पड़न लागी, वो सारे जम जाएंगे ना लागे तो। इब राम जी तै मैं मिल रहा हूँ के, मन्ने के बेरा था बारिश आ जाएगी, आजी बात करे, कोई बात नहीं, तिरपाल ढकी और धरवा दे उनने भीतर। फिर नमी तो पकड़ेंगे बाबू। अरे इतना ला देंगे आप ही, के रोज बरसेगा? मैं वाए ना कहूँ, 10-20 कट्टे आ जांदे, फिर आ जांदे। बार बार में कौन ठा के ल्यावे भाई, ठीक सै, इब लपाई लपुई सारी इकट्ठी हो जाएगी। नहीं, ठा के लेना, कड़ पर थोड़ी लेने थे, टेम्पो में होगा, ट्रैक्टर में होगा। मेरी बात ने ऊपर तो आने कोन दे, मन्ने बेरा है तेरा। ठीक सै बाबू। हाँ। तो भाई, कोई ना भाई, जरूरी भी ना था चुबारा। खड़ा होकर करवा दे काम। और एक और कहूँ भाई, ज्यादा मजदूर बुलाने की जरूरत ना है, अपना लाग लुग के अपना आप कर लेंगे। तो यो दोए ताले पकड़ांदे भीतर भाज जा है, गर्मी बहुत लग गई ना। गुद्दी मारूंगा इसके, भीतर भाज जाएगा। तो मैं तो नाटूं था बाबू, हाँ। चुबारा को जरूरी भी ना था, नीचे एक कमरा खाली है ना पड़ा है। अच्छा, बढ़िया होगी। सामान तन्ने बेरा कितना देंगे अगले, किधर रहेगा? इसने थोड़ी बेरा है, पहले इतना सामान भरा पड़ा भीतर। हाँ, जगह तो सै भी कोनी। अरे इस बहाने तो बन भी जाएगा यो, के बेरा पाछे बने ना बने। हाँ, सही है। ठीक सै बाबू, फिर एक आधा तो ला ही लेंगे, दुखी हो जाएंगे सारा परिवार में, ब्याह का मजदूर तो लाग रहे हैं, संभाल लिए, माँ भी इसका पकड़ा दिए कि मैं इतना बतेरा है। एक उस हलवाई ने कहा था भाई मजाक ही, माँ भाई ये सामान बना दिए म्हारा, ज्यादा खर्चा करा कोनी, ब्याह में तो खर्चा घणा है। चलो देख लो। और के? के बतलावां थे? ब्याह की बतलावां सां, ऊपर तो सारा काम आ गया। बहू ने समझा, वा जिद्दी करे है, नू कह चुबारा में सामान धरूंगी। चुबारा में सामान धरेगी? हाँ। तो बता दे माँ, तू उसतै, चुबारा नहीं वो होगी, उस खातर है, तेरे खातर कोनी। और तू के तपस्या करेगी नू ऊपर, के हो जाएगा नू ऊपर? फर्क सै कोई नीचे ऊपर में? नू कह सै, मन्ने घणे दिन कोनी होए, 2 साल होए हैं। मेरी खातर बनाणा चाहिए चुबारा, या के बात उस खातर चुबारा बनाओ ताम? इसमें अकल्या करण आली कौन सी बात सै माँ? जब टेम और था, जब ब्योंत कोनी था, तो ठीक सै अपना काम चल गया। जुगाड़ रहा, दो पैसा ऊपर बन जाएगा। अरे फिर रोला ही क्यां नै करणा है माँ? अगर भाभी न्यू कहवै है, तो या धर लेगी ऊपर सामान, वा नीचे धर लेगी। क्यांतर मेरे बात समझ ना रही, तू क्यों नहीं आड़ लगावै है? आड़ जब नीचे सामान धरया ऑलरेडी, फिर उन्हें ठा के ऊपर धरांगे, काल नै फिर और किमे कह देगा, चौक में धरेगी। किसी बात करे यार तू? घर नै खोसड़ा बाजै, अच्छी बात सै? किमे कोनी बात जाए, ठीक है। भाई, जचा जचाया सामान धरया है, फिर ठाओ, टूटा फूटी कोनी हो जाएगी सामान में? माँ, बात कर लूंगा माँ, तम टेंशन ना लो। समझा दे, न्यू आदमी बढ़ाएंगे ना, तो छां भी करनी पड़ेगी। न्यू कोनी भी आया गया। बताऊं बाबू, किमे कह लो, इन लोगों की एक सोच इसी हो है। घर ना कोई नया काम कर दे, न्यू म्हारे खातर क्यों ना होया साला, कोई फांसी भी खा गया, न्यू पहले म्हारे तै खुआणी थी। टूम ठेकरी आला के रहा? टूम ठेकरी आला के रहा था, कह दी उसतै। कदी फालतू ही बनवा दी भाई, तो थारा भी ठीक हो रहा। हाँ, तो फालतू ही बनेगी, क्या बात होगी माँ? जो जो तुमने बताई थी, बनवाई थी, और फालतू क्यों होगी? इसा ना करिए भाई, लेट हो जा। सुनार ने जाके कह दिए, मैं भाई सारी तैयार कर दे, जितनी कह रखी है। अरे भाई, एक छोटी हळवी सी छोरी की भी बनवा दे, गैल गैल ब्याह में दिया कर बालक ने। बनवा देंगे, वो बात मैंने बता दी माँ, के बनवाना। वो तो मैंने पहले ही कह दी थी कुलदीप ताई, माँ भाई छोरी की बनवानी पड़ेगी। हाँ, बारू का ही उसके ब्याह में बने नहीं कि तू घणी क्यों टेंशन ले माँ, बाकी की मैं कह दूं बनवा देंगे, कोई दिक्कत ना। नेक हो सै, और तो आप ही नहीं इतना तकाजा कोनी उसका। तो बनवा दें। एक वो ओम सा कोनी बनाए के। अरे बनवा दें बाबू, ओम ना वो। हाँ। सब बनवा दें, मजदूर हाथ में। ठीक सै। ठीक सै। यार बैठे रहे ना। मजदूर क्यों लाओ हो? तो वो क्या है, तो वो तो बुला ले पड़ेंगे। क्या कर लेगी? अपना चल लेता ना, लेता ने। मैं पकड़ा दूंगी ईंट, क्या कोनी हुआ? पकड़ा दे, उठा जा कौन जा सवेरे तेरे पा। माँ, इब वो मेरा सोफा सेट खरीद दियो। हाँ, तो उस टाइम नाटे थे, उस टाइम जगह कोनी थी, इनका कमरे छोटे छोटे थे। अरे, वो ऊपर चौबारा बनाने लाग रहा है, तो उसमें मेरा सारा सामान आ जाएगा, तो भिजवा दो मेरा सोफा सेट। हाँ, ठीक सै ना, मैं उरे तै पिकअप भिजवा दूंगी, के थाम भिजवा दियो। ठीक सै। क्या पिकअप भेजा तू? सोफा सेट भेजा है माँ, क्या की के? क्या सोफा सेट? ब्याह में तो थाम नाट गए थे, जगह ना थी, ज्यां तै कोनी भेजा। ये ऊपर चौबारा बनाने लाग रहा है, बड्डा सारा सामान आ जाएगा उसमें, तो नीचे घाल दूंगी, ये मंगवा लूं अपना। तो दिमाग में किमे खराबी है? क्यों? के बात है? तो बताई कोनी क्यांतर बना चौबारा? क्या खातर बना है? सामान धरण खातर बना है, उसमें चाहे छोटनी का धरा जाओ, चाहे बडली का। हाँ, तो छोटनी का कड़ै धरा जाएगा, सर पे? नीचे धर लेगी कमरे में, मन्ने भी तो धरा था। नीचे जगह होंदी, तेरला मंगा लेंदे पहले। फिर सोफा सोफा ही तो कोनी आया, और दो कमरे ले लेगी निचले, दो कमरे में धर लेगी। ओवर एक्टिंग तो रहने दे। क्यों? और नाट जा, ठीक सै, नौटंकी मत कर तू। नौटंकी क्या होती इसमें? बड्डा चौबारा बनने लाग रहा है, जे थमने ना बेरा तो बाबू तै बूझ लो जाके। मन्ने बेरा बनने लाग रहा है, तेरे खातर ना बनता पर वो परवीन का ब्याह उसी बहू खातर बना है, उसका भी सामान बहुत घणा। फिर मैं बांदी हूँ इस घर में, बहू कोन्या इस घर की? अक मेरला सामान सामान कोन्या, पीसे कोन लाग रहे उसका? के बात है, ये तो नीचे दे रखा सारा, ठीक है, ये छोटा पड़ गया, एक साला कमरा ऊपर बना, उसकी तुम मन्ने ही समझाए जाओगे के सारे? पागल हूँ के मैं? हाँ, तो फिर रहने दे, समझाने की जरूरत कोनी, इतना दिमाग सै तेरा, पागल कोनी, पैच बांधने की जरूरत कोनी। साला घर में किमे त्योहार हो, किमे काम हो, जब इन्हें खसमां ने कर खड़ी हो जाएगी। आदमी किसे कर्म का ना हो ना, जब बे लुगाई के लिए चीज होया करे घर में। के बात है? ये बेशरम। सोफा तो छात पे कौन धरया? एक चौबारा बना, सोफा छात पर धरूंगी। रंबाज रही है, जान बूझ के साली पैच बांधनी। ले माँ, सुथरा काम हो गया, भगवान की दया से ना, कीड़ी का खुड़का नहीं होया। माँ। भाई। हाँ। की करो बैठे? और बैठे सां। नतीजे हो गए जमा। या नींद ए को उतरे ना, रत जगा में सारी रात मन्ने बैठे रहना पड़या। तो सोगी जाके। तो बड्डे तो आप सो, और कौन बैठेगा? देखियो, थारी माँ की बात सुन लो। ना, फिर बड़ा छोटा वाली बात कौन सी हुई? जाग तो सके थी एक रात तो। तो आधी रात जागू थी जी मैं। 1 बजे। पितरां की रात सारी रात जगाया करे। पितरां के गा लिए, सुनो, पितरां के गा लिए थे ना माँ ने, जिद जाके सोई सूं, पहले ना सोई। 1 बजे तो वा भोग लाग्या करे ना, और ढाल की कलसी, और ले भाई माँ, मन्ने तो नींद आ, माँ तू सो जा। तो एक बात था, सारा कितना दिन तो काम यो कर ले, वो कर ले, आगा, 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 मन्ने करूँ थी। ब्याह में थकावट। अच्छा, न्यू कहूँ थी, सुनो, मंगलसूत्र जरूरी हो सै, मन्ने न्यूए राख लिया था, मुंह दिखाई घाल दूंगी। हाँ बेटी, न्यू कहा करें, सोलहवें सिंगारां में गिण्या जाया करे यो, अर बहुत अच्छी समझदारी करी, मैं तो भूल गई थी। न्यू थी, फिर गांव की भी आऊंगी लुगाई, और गली की भी आऊंगी, पहले आप ये देख लिया सासू बहू, चलो, बाट देखण लाग रही बहू। वा खीचड़ी चढ़ाई सै ना? चढ़ा राखी सै, वा तो आपकी पहले कराऊंगी, मेरी तो टाल करवा दूंगी मैं, क्योंकि दादी की जरूरी सै। न्यू कहा करें ना, बोले घी खिचड़ी खा सासू बहू तो घी खिचड़ी ए रह सारी उम्र। इन लुगाइयां के रीति रिवाज तो जाणे सै, करवा दे जो नेक टेला है। हाँ भाई, फिर धो पूंछ भी करवाणी सै, सारा काम मन्नै ही संभालना पड़ेगा। ये तेरी आली जिम्मेवारी खत्म होली। चल। ठीक सै, मैं तामे कर लियो घी खिचड़ी का, मन्नै तो थारे तै डर लाग जा, तामे ना किमे नार विचार काढणा, रो ठीक सै करणा। मामा, जा आऊं एक बार हलवाई का, उनका हिसाब कर आऊं एक बार। हाँ, सुन रहा भाई। ठीक। उसने सुनीता ने बिठा। सुनीता, भूख तो ना लाग रही है? ना बेबे, कोन लाग रही। अच्छा माँ। हाँ बेटी। एक फुर्सत मिली थमने, सारे गाम की देखगी जब। के करां बेटा? के करां? काम इतना था। ए, फिर के हो गया? अपणा तो धोरै ही रहवेगी। हर गांव वालियां का चा चढ़ रहा था, गाड़ी रुकी ना, जिब लग गया था लारा लुगाइयां का। मैं कहा, ले पहले इन आराम तै देख लेण दे। और अभी तो घर आए रहे। चा होया एक बार, सुनीता का पर्स और भर गया ठाडा रुपया का। हाँ। यो मंगलसूत्र सै। माँ। हाँ बेटा। पर मंगलसूत्र तो ब्याह में घाल दिया था इसका, दोबारा। ए बेटी, वा माला सै, मंगलसूत्र कोनी। हाँ तो फिर मेरे तो ना घाली थमने फालतू कोई माला, एक मंगलसूत्र ही दिया था बस। और मुंह दिखाई में 500 रुपये, चांदी की पजेब। देख बेटी, रोला ना करे, इब आगे ब्योंत होगा ना, जिब तेरी और टूम घड़वा देंगे। तो ब्योंत तो इब भी था, इब भी इसके बराबर घड़वा दो और। ए बेटी, ब्याह मरचेजां में खर्चा बहुत घणा लाग्या करे, हर ब्योंत आया काम करांगे ना, तो ये ठीक हो सै। अर मेरी बेटी का एक टूम फालतू रलगी, अर नुए तेरी बनवा देंगे बाग। ले, उरन दे। के तरीका है यो? ले, सुनीता, ले बेटा। कोई बात कोनी माँ, यो जीजी ने दे दो। जीजी का घणी घाल राखी है, और घणा ने के घाल राखा है? मेरे तो घणी तो इसको घाल राखी है थमने। खड़ी हो सै, काट छोरा बुलाऊं, चल। मेरी गैल तो नुए राखी सारी उम्र बस। या कद समझेगी माँ? इसको समझ में कोनी आंदी बात, समझा समझा के परेशान हो गए, सारा ब्याह लिकड़ गया। डासर बुद्धि सै। माँ, न्यू तो देख लो, नई नई बहू आ रही है, उसके आते ही लड़ाई करनी शुरू कर दी। ए प्रीति। हाँ। जा पानी प्या दे और शायद घड़ी आराम करवा दे, क्यों सारा दिन हो गया, काल की परेशान हो रही हो, घर कड़े आराम मिले सै ब्याह में। जा बेटी, तू तो कमरे में आराम कर ले। जा बेटा, लेट जा। देखी माँ, ये बहू के बिगन मचाया सै, के सोचेगी छोड़ी बहू। ये कोई ना, मैं समझा दूंगी। अर इसकी तो आदत शुरू तै इसी सै, बेरा ना किसा स्वभाव सै अर किसा ना सै। अर जब छोरे नै बेरा पाट गया ना कुलदीप नै, किद्दे ही बता देगा। जी चुबारा खातर रोना पड़ रहा था, अरे भी ये टूमां पड़ गया। कोई ना, तू न्यू काम कर, बढ़िया सी चाह तू बना। उठो, खड़े हो आप पहले। तू बना के ल्याइए, छोरी नै किसी आव सै। तार दे भी चुंदड़ी नै, ओढ़े रहेगी के? हाँ, वो तारूंगी। वो माँ नै मुंह दिखाई में यो घाल्या मंगलसूत्र। फिर बढ़िया है। बढ़िया तो है, पर वो जीजी छो में आ रही थी, कोई दिक्कत है के थारी भाभी नै? दिक्कत तो के होती सुनीता, तन्ने भी बेरा है। जब भाई ब्याह्या, जब ब्योंत थोड़ा हल्का था, अर मेरा ब्याह होया, जब ब्योंत थोड़ा ठाडा था, तो तेरे एक दो टूम फालतू घल गई, उसके एक दो टूम कम घल रही है। ये वाही बात सै, छो तो सबके उठे है। तो इसमें छो आली कौन सी बात होगी, आराम तै कह देती। अर माँ और की भी तो गलती है ना, दोनों बहुआं का बराबर टूम घाल देती, जरूरी थी मेरे फालतू घालण की? के बताऊं सुनीता, मन्नै तो कही थी ब्याह तै पहला ही, मैं दोनों नै बराबर राखियो। ये भी ऊपर एक चौबारा बनवाया है, इस पे भी जूत बाज रहा था बनाने तै पहले, अक ऊपर मैं सामान धरूंगी। मन्नै तो भाई तै कह दी थी, मैं कोई बात ना भाई, भाभी धर लेगी, हम अपना नीचे धर लेंगे। फिर कोई नहीं ना, पूछ लो इनका के दिक्कत हो रही है, लड़ाई अच्छी थोड़ी ना है। अरे टूमां की बात है तो कोई बात कोनी, मैं टाल कर दूंगी, यो मंगलसूत्र मैं जीजी तै दे दूंगी, और के करूं, कम से कम लड़ाई तो बच जाएगी। के करां, मेरे तो समझ में ना आती। आगे बोल जाएंगे तो न्यू कहेंगे बड्डे हैं, आगे बोल रहे हैं। तो सबके स्यामी बोलना जरूरी थोड़ी ना था, मेरा आगे ही बोल गई बता, और गुस्सा में चली गई उठ के न फिर। कोई बात ना। अकेले में बोल लेती फिर, आगे कोई बाणा ठाणा होगा जब बनवा दियो टूम। उसकी बात पर घणा ध्यान ना दिए, ठीक सै। ना, मैं तो पूछूं थी। चिड़कला स्वभाव है भाभी का, सारा गैल न्यू बात करे रहे, बेरा ना के बात सै, छोटी छोटी बात नै दिल पे ले ले है। और गलती तो सारी इन्ने की है, इन्ने दोनों बराबर राखनी थी। चल ठीक सै, कोई बात ना, तू भी बदल ले कपड़े, मैं भी एक बार बाहर की जाता हूँ। बाहर ले भी धरण खातर की। सुनीता। हाँ माँ। बेटा, और रसोई में आज खीर चूरमा बनाना, तेरी पहली रसोई सै, तेरे किमे समझ में नहीं आवे ना, तो प्रिया ने बुला लिए। ठीक सै, सारी चीज बता देगी वा, कड़े कड़े के के धरी सै। ठीक है माँ, थम बता दियो ना के के बनाना है। ना, वा बता देगी, वा ही बनावे है, रसोई का काम तो सारा उसे पे सै, मैं के बता दूंगी, हैं? कोई बात नहीं, हाँ। मैं जीजी तै पूछ लूंगी। हाँ, पूछ लिए, ठीक सै। फिर इबे बनाना है? हाँ, बना ली बस थोड़ी देर में। ठीक सै। और आज बेटा तेरी पहली रसोई है तो बढ़िया खाणा बनाइए, सारे राजी हों, हैं? ठीक सै। ठीक सै माँ, बना ल्यूं फिर। हाँ, ठीक सै। जीजी कित है फिर? जीजी ने बोल लिए तू, बाहर नै जा री सै वा। जीजी। हाँ। वो सामान बता दियो मन्नै, वो खीर चूरमा बनाणा है ना, आज पहली रसोई है मेरी। हाँ, माँ तो बोली, जीजी तै पूछ ली। पहली रसोई है तो रसोई का ताला ना लाग रहा, या रसोई पड़ी, जा और बना ले। तो और सब किमे उरे धरया है, मेरे बस की कोन्या, यो एक काम रह गया मन्नै। के बात बेटा? के बात के? पूछे सै तो। क्यों, थारो के हो रहा? थम बता दो, लाडली तो थारी है या। बेटी, तू भी लाडली सै और तन्नै सारा सामान का बेरा है, तू ही बना इब तो खाणा। मेरी बात सुन माँ, फ्रिज में दूध धरा है, चावल काढ़ के धर दिए, चीनी काढ़ के धर दी, खोपरा काढ़ के धर दिया। इब और मेरे पै उड़ै खड़ा तो होया कोन्या जा, अपनी मर्जी तै बनाओगी। इतना तो आता होगा इसनै बनाणा। हाँ, बना लूंगी जीजी। बस तो फिर मेरी के मदद चाहिए? आए खड़ी होगी, बनवा देंदी। नया नया घर सै, बड़ी हाँ, इसके खातर नया घर है, मेरे खातर तो कदे था ए कोन्या। मेरी किसने किस काम में मदद करी थी? सब अपने हाथां करया था मन्नै। फिर के बात होगी, तो तू घर तै सीख के आ रही होगी जिब। सीख के या भी आ रही है, या उजाड़ में तै उठ के आई है, घर तै आई होगी। खामखा की बात ना करया करो माँ। वो गल्ला तो कदे भी लड़ दो, 24 घंटे सींग पर ना राखा सै। चले, मैं बता दूँ, कोई बात कोनी। चल, कोई बात कोनी तो। सारी बार कह दी ना कि इकट्ठी कर। माँ। हाँ। परवीन कड़ै गया? परवीन आड़े ही होगा। तो देख लिया मजदूरां की रोटी राटी चाचू दे दिया ना। रोटी राटी सारा सौदा हो जाएगा। हाँ। बहू ने समझा दे। के बात होगी? अरे आज वो रसोई का काम था वो छोटली बहू का, भाई नई नई आई सै। मखा बता दे बेटा, इसने कड़ै कड़ै सामान धरया है। न्यू बोली क्यों? तम बता दो। बता, ये कोई जवाब है इसका? तो वो खुद बना लिया, तो क्या ना कहती छोटनी ने, उसका हाथ पट रहा, वो बना लिया रे। भाई, नई बहू आज नई रसोई बण्या करे सै, ठीक सै? तो माँ तू बता दे यार, उसने क्या ना धोरै लागण दे, खामखा नई बात और सिखाओगी उसने पहले। भाई, 2 साल हो गए रसोई उसने संभाल राखी, हमने कड़े बड़न दे हवा रसोई में। के मिर्च लागी फिर इसी? बेरा कोनी भाई, समझ में कोनी आवा तो तत एक तरिया न्यू बुड़के भरणा आवे हमारे, बोल दे कि मैं कह लो चाहे उसने। तो बूझ ले नु के बात सही, के दिक्कत आ गई तेरे नु? पहले तन्ने कह दूं सूं। अरे इतनी सुधी बहू थी, हो के रहा इसके? भाई तो कहूं ही ते कान कोन मारा, के दिक्कत आ गई इसका एकदम? बेरा ना भाई जी, तो चुबारा खातर चढ़ चढ़ करे थी। उ दिन वो बहू का मंगलसूत्र घाल्या, उ दिन रूस के भाज ली उठ के ना। हाँ, तो बस फिर या बात है ना माँ, मंगलसूत्र घाल दिया था ना उसका, उसका किमे घाल्या ना था ब्याह में, इसी चीज की आग लगी होगी और क्या होता। समझाई थी मन्नै, बेटा ब्योंत कोन था जिद, अरे ब्योंत होया, चुबारा बना लिया, ब्याह कर दिया, इसके एक टूम फालतू घल गई तो क्यों तू खामखा चिड़चिड़ कर रही है? अरे भाई मन्नै कही थी उस तै, हाथ सरकेगा ना, जब एक की जगह दो बनवा दूंगी, फिर भी उसका समझ में कोनी आई बेटा। कोई ना, मैं कर लूंगा बात, टेंशन ना ले माँ तू। ठीक सै बेटा, कर लिए। मेरे तो आपको समझ मान दिन उसकी बात, इतनी सुधी थी, के हो रहा है बेरा ने। बोतल क्यां तै रही पाणी की? के बात? घर में दूसरी बहू आ रही है, समझ गए? तो जो चीज जड़ै धरी है, नू कोन्या, सारी मन्नै ही धर राखी है। अच्छा, तो सामान तो दिखा था, दूसरी बहू था, मतलब बता दे। ज्यादा मेरे आगे प्रोफेसर बनने की जरूरत ना, अपने घर के आगे ही बनया करो, और ना मेरा मुंह लागण की जरूरत। के बात? क्यों घणे पर कोन लिकड़े तेरे? हैं? आच्छी भली रही है 2 साल घर में, सब इज्जत कर रहे हैं, बढ़िया बहू है। फिर के चोचले शुरू कर दिए तूने? हाँ, बस यो बढ़िया आला सर्टिफिकेट लेने के चक्कर में तो नू नाश करवा लिया मन्नै अपना। ना आज का दिन मन्नै भी सारे टूम गहने मिले रे, उस तै फालतू कम नहीं। पहली बहू थी इस घर की, सारे लाड चाव मेरे हों, पर ना उसके होण लाग रहे हैं। तेरे कौन से चा ना करे? ये टूम कम है के? एक टूम उसका फालतू घल गई तो रोना पीटना मचा दिया। एक कोन्या, दो टूम फालतू घल रही हैं। और फिर ऊपर तै उसका चौबारा बनवा दिया। चौबारा की तो मैं भी कहण लाग रही हूँ 2 साल तक, थारा चौबारा तक का ही ब्योंत कोनी होया के इब तक? एक बात बताऊं, तेरा माच गी जलन, ना तन्नै चौबारा तै मतलब, ना तन्नै टूमां तै मतलब। दाऊ माच गी जलन, मेरा तो सामान खराब होण लाग रहा है। आधा स्टोर रूम में पड़ा, आधा मेरे कमरे में, आधा बैठक में। क्यों? वो अपना सारा एक जगह धर के बैठ गई। तो तेरा सारा किस तरह आ जावा? चौबारा में साला 10 जगह पड़ा है वो। जगह पड़ा। हैं? उसका किस तरह आ गया? मैं तेरे तै बूझूं ना। मैं भी थारे तै बूझूं, उसका किस तरह आ गया, उसका मेरा आ जा। ये बताऊं, खाली पैसे तै मतलब है। जो साला तेरा ऊपर टिकवा देना, तेरा के कमा? अच्छा, नई बहू आई तो घर खाली करवा लिया। हाँ, तो तू होगा दानदाता। दे दे अपना सबकी में बड़े भाई, तो मेरे पै तो ना दिया जा, बराबर का चाहिए मन्नै तो। बताने लग रहा, जब ऊपर करा ना। बस ठीक है, कर लिया ना मन्नै सबर, फिर मेरे ते काम की क्यों कहे है? जब उसका घणा दिया है, उसका घणा करा है, तो उससे तो काम की कहो, मेरे तो कहने की जरूरत कोन्या। मेरा जी करेगा वो काम करूंगी मैं। क्यों? हाँ। दादा से बन गई तू। किमे लगा लो चाहे। काम करे बराबर की सा, ठीक है? कोनी करूं, बराबर का काम करूंगी तो बराबर का सबकी मिल लूंगी, जो उससे मिल रहा है। आगे मिल जाएगी एक आधी टूम की। कद आगे? अर कितने टाइम पाछे वो बता दो। ब्यो तो इब भी था, उसकी बनी उस गेल्या टूम मेरी भी बन जाती, उधार हो जाती सुनार की। उस मंगलसूत्र बिना सा के अटक गया, एक टूम बिना? पानीपत की लड़ाई में जाओ ना पैर के। बस तो फेर वाए बात मैं कहूँ, जब थाम नू कहण लाग रहे काम बराबर का करना पड़ेगा, तो जब वा मेरे तै दो चार काम फालतू कर लेगी तो टूटे वा भी कोन्या। कोई ना कहंदा तो। घिसा उसका भी कोन्या किमे। बात ना कर लेगी। तो बस, पूरी बात खत्म। ना, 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 बस। चुप हो जाओ रे, मन्ने बातें ना करनी इस बारे में बस। बात ठाणा मजबूर ना कर। अच्छा? हाँ, ये अच्छा अच्छा छोड़ के बात, यो कड़े तै सीख के आए हो? बताऊं हूँ। मैं भी यही पूछूं, यो चलत्तर कित तै सीख के आए हो? मैं तो थारे कुणबा नै देख देख सीखी हूँ। हाँ, तो बस तो फिर। चले जाओ तुरंत, बस, बस, मैं नू कह री, मेरे साथ ना फालतू। ना, तू भी ना बोल। बस यार, हद हो कोई चीज की। काम कर लेगी बस जो करना है, लेकिन फालतू बात तो मैं भी वही काम करूंगी जो मेरा जी करेगा। तो राड़ ना बढ़ाओ। जाओ तो रे, हाथ जोड़ो, प्लीज जाओ। क्यों माथा ले सवेरे सवेरे? कौन जानता? अब मत जाओ। घर से मेरा, बता क्यों जाऊं? चुप बैठे रहो, पर मेरा मुंह लागण की जरूरत कोन्या। मुंह लागण। बस यार, चल के बात, दिमाग कोन्या थारे में? तेरे में सै। फिर मैं नाटण लाग रही हूँ, मेरे तै बोलो ही ना पर ना। फिर तू क्यों बोल रहा है? देखो तो चढ़ चढ़ बोल रहा है, मेरे तै क्या बोल रहा मत। अपनी जान। चुप हो जाओ, चुप हो जाओ। तो जाड़ दिक्कत है। चुप हो जाओ तो खड़े हो लो तो जाओ। बोल लूंगा मैं तो। किसे दिक्कत है तो खड़े हो जाओ, अपना काम करो, मैं तो बोल लूंगा। लो बोल लो। हाँ, बोल लूंगा। भित्त्यां में सिर मार लो। हाँ, बोल लूंगा। बेहुदी, कोई काम करके राजी कोनी, दूसरी बहू की सुहाण कोनी। और बता। होया के माँ किमे आराम? हे बेबे, दाब्बा सै जी तो चैन नै हो सै। भगवान भला करे तेरा। हाँ बेटी। ए, आज आसंग कोनी तेरी दादी की बेटा। फिर दवाई ले आंदी दादी। ले आए, गोली तो दे दी मन्ने। ए बेटी, ये। मेरे तै बता देती, मैं दबा देती पैर। कोई ना, फिर मैं दबा दिए तो बहन, इब तो मन्ने दे दो मौका, इब तो जीऊं सूं मैं मेरी सासू की सेवा करना। बूढ़े हाड़ हो। हमने बतेरी सेवा कर ली दादी की, इब तो हमने मौका दो ना, तो हम सेवा करांगे माँ। तू तम मेरी कर दी, वो बतेरी। मेरी सासू की तो मैं ही कर लूंगी। दादी तो सेवा ही करवाण की रहगी इब। वो मैं नू कहूँ थी कि देख, रोज की रोज हमें इस घर में लड़ाई रहण लागी, मेरा बस की ना रह रही है। ये प्रिया ना तो तड़के उठा ना जब लागा है, लड़ाई के मौके टोंदी आनी जा है। कोई भी काम लगा लो, सारे घर का काम करण लाग रही, फिर भी माँ नू राखणी से तो बढ़िया ना मैं थारे बेटा गैल चली जाऊंगी। ए बेटी, एक बेल के कई ढाल के तुम्बे लाग्या करें, कोई कड़ुआ, कोई मीठा, कोई कती खारा, अर कोई काणा, हैं? तो तू नू ये समझ ले, अपने घर की या बेल सै, यो काणा लगा ले, चाहे कड़ुआ तुम्बा ला ले, अर भुगतना पड़्या करे घर में जिसा बालक आ जाए बेटी, तू तो समझदार सै। अरे चुप सोया ना रहा करे। तो कितने दिन चुप रहूं, नू बता दो ना। तो तेरे गुमड़ी हो के? सुने जा बता। सारे मेरे ते ही इस कान तै सुनो, इस तै काढ दे। इब सब नू कह देंगे, छोटी बहू आते लड़ाई शुरू होगी, इसका मतलब मैं ही लड़ाई करूंगी। और फिर मेरी गेल चाल के तू जाओगी कड़े, न्यू बता दे। एकला मैं रंदा ना, उड़े दो तीन लड़दू पड़े रहे मेरे धोरे। फिर सेपरेट रूम ले लो, जरूरी उनके साथ में रहना? कई बार 24-24 घंटे की ड्यूटी आ जा है, किसके भरोसे रहोगी? ए बावली बेटी। समझा दूंगी इसने तो, इसकी तो कोई दिक्कत कोनी। और आंधे गांव वाले के कहेंगे, अक 2 महीने ब्याह कोनी और बहू घर तै काढ दी। ए बेटी, एक बात कान खोल के सुन ले, एकला अर बेअकला कुणबा वर्गी होड़ ना होंदी कि म्हारी बीमारी हो जा, किमे बात हो जा, तो कुणबा आप सुलट ले। बेटा, ठीक है तेरी दादी। अर बेटी, उड़े एकली नै कुकर छोड़ द्यां, छोरा ड्यूटी पर जागा कि तेरे धोरे रहेगा? माँ, इसने समझा देना फिर, इसने मेरे ते के दुश्मनी हो रही है? कोई ना, मैं समझा दूंगी, तू ना भड़क लेवे। देख, टेम पर तो रोटी खाया कर, अर नहा धो के बढ़िया टन फन रहा कर। मन्ने तो सुथरी बहुत लागै सै चिड़िया सी घर में हांडती। अर आज एक काम कर, माड़ा सा वो चून भूंद ले, हैं? तेरी सासू ने बताई कोनी के, मैं तो 2-3 दिन में खा लिया करूँ सूं। बना दिया कर बेटा। दादी, मैं बिना कहे बना दिया करूंगी, 2-3 दिन में क्यों, रोज बनवा लिया करो। तू समझ गई होगी ना के कहूँ सूं? हलवा। हाँ बेबे, 2-4 दिन में के, सांझ वाइसी ने एक टाइम दे दिया कर दे दादी ने, हैं? क्यों जाड़ दांत तो सै कोनी ना। कोई दिन और बैठी रहूंगी। और के? हैं? हर मीठा दादी बतेरी जी ली। ना रे, क्यों, क्या तै? भाई, घर की रुखाली सै भाई। पड़पोत्या का मुंह माथा देख के मरूंगी, सोना की सीढ़ी जाएगी। जाएगी, और के, सही बात सै ना। डायमंड की भेज दिया। वा थारी मर्जी सै, बतेरा कमाओ सो। जा बेटी, भूंद ले न थोड़ा चून। बना दे बेटा सुनीता, हैं? समझा दियो, समझा दो। तेरी दादी तै कहूँ हूँ मैं, समझा दे माँ उसने, हैं? करांगे दिखा बात। बैठ के ना, और मेरा कर ले बात। इसा जी करे सै, इसका घर तै बुला लूं किसे ना, के तो इसका पीहर तै कोई आ जाएगा, दिखा के मैं समझा दे, इसका पल्ला उन्हें की बात पड़ जाए। दादी, पीहर वाले ने नाराज क्या करे, उनका के खोट है इसमें, सोच इसकी बदल ली है। बेटा। अरे या बदल भी तमने राखी है, मैं नाट्या था उस टाइम पे। आजकल की सै ना बेटा, पीहर आले की मान्या करें, सासर आले की बात तो ना अच्छी ना लगे। और के कह परवीन, चुबारा, चुबारा तो बनाना था बेटा। कड़ै धरां सामान फिर? नीचे उसका बहू का अड़्या पड़्या, किमे मेरा, किमे तेरी दादी का। तो उसका पता रोना था, इसका सामान धरवा देते ऊपर, हम तो कितने ना चुबारे में पड़ के सोते। अब भाई। अरे, आसमान में चढ़्या पाछै के हो जाएगा, धरती पर टिक रहा सै सब किमे। हाँ, तो या बात भाभी कोन समझती। अरे ना। वही कही, टूम फालतू करवा दी। फिर डाटा लागे था इसने। उसकी भी करवा देंगे, ब्योंत होगा जिद। के बिजली पड़ गई बे? 20-30 बहू तो सै कोनी, ये दो ही सैं लाडो कोडो। इब कल मेरी तनख्वाह हुई दादी, 4-5 दिन में आ लेगी, और मैं भाई के खाते में करवा दूंगा, सुनार के जाके ना। अरे भाभी की टूम करवा दी बराबर। करवा देंगे भाई। के बता। तनख्वाह जुड़ रही है। हमें कहाँ की राड़ करनी तो बेटा, बेरा ना क्यां पै कर ले। हाँ। वा तो वाही बात सै, सुई पै कर ले। बस तो फिर। करनी हो जाए। कोई ना, कर ले जा बेटा तेरा काम तो। कर ले आराम। मैं काम के कर लूँ, तड़के का लिकड़ रहा हूँ, बढ़िया हूँ। जा तो, दोस्तां तै फुर्सत हो तो ही ना आवे घर नै। हांड जा। दे माड़ी झक मारदा। तू हांड जा झक मारदा। सही कही सै। पहले काम थे ना, तो लुगाइयां नै लड़न नै टेम ना था, ना फुर्सत थी बात करण नै। अर इब जितनी ठाली सै, उतनी ए राड़ घर में। तो माँ, ताम तो घर का कर लेंदे, अर मैं खेत का कर आंदी। हैं, दो दो भैंस राख्या करदे, चार चार पांच पांच भरोटे ले आया करदी मैं। डोलियां का दूध में सुआद आ रहा सही। हाँ, बस तो फिर। वो खोले सैं वो बिकवा दिए इब का, एक भैंस तो बांधे लो अपणा। वो गाया करदी ना, पहले गीत गाया करदे मैं, बोले, पीवणा दूध का होठां पै आवै चिकनाई। इब तो होठां पै के, इब तो कितने चिकनाई रह रही ना भाई। क्रीम ला ला के चिकनाई ले आवै सैं माँ, इब कोन रह रे वो सौदे। ठीक सै। तो घी दूध घर का होया करे सै, हैं? ए दूध का गैल 70 चीज बणे, दही बण जा, राबड़ी बण जा, लासी बण जा, अर नूणी घी बण जा, तायोड़ा घी बण जा। इब के सै? ए, जो छोड़ो ना माँ, इब को करना, आप इनके करना है, अभी तो सर गया अपना तो हो गया टाइम पास, तो इब इन्ना सोचना है। गोबर में बांस आवै सै। हाँ, बस तो। हाँ, इस फोन में लागे रही हो। के फोन में लागे रहूं हूँ? के देखो उस पर? के देखूंगा, आत्मा रोण लाग गया है। एक तो अपना टाइम था, देख, बाण बेटी की कितनी कदर होया करती। पूरे हिंदुस्तान में छोरियां की रे रे माटी हो रही बेचारी। पहले तो जी गांव गुआंढ के भी अपनी बाण बेटी समझा करदे, इब सागे कोन समझदे जी, के कर सकां हरा पी। अरे बरात में जाया करदे तो गांव की छोरी होंदी तो पत्तल रुपये दे के आया करदे। हाँ, पूछा करदे। 36 बरादरी की। अरे इब देखन है के जुलम हो रहा है इस देश में, के बढ़ गया भगवान जाने। वो ट्रैक्टर आ लिया के ईंटां का? हाँ, ट्रैक्टर तो आ लिया। सीमेंट और मंगवा लो और मिस्त्री ने कह आओ। कुलदीप तै कही थी, और जो पहला चुबारा बनाएगा ना, वो मिस्त्री आओगा, नू बोला, "अंकल, आप सारा सामान गिरवा लो, मैं तड़के उठ के खाली हो जाऊँ, फिर आ जाऊँगा।" ठीक सै, नू कहूं थी परवीन की 2-3 दिन की छुट्टी सै, तो सारा लवा देंदा। परवीन ने पहले लाया सारा, देखा कोनी, काम तो कोनी हो। के बेरा ही ताहड़ा लेके ऊपर को जाया जान उस पर। बहुत डरदा कर ले तो और के बेरा। या तो उसके तो बेरा कोनी भाई, मन्ने तो देख ले, दिन मजदूर तै करवा ले, कोई बात नहीं। और वो चैन बनवानी दे रखी थी, ले दी? मैं ले आऊंगा, चैन वाले के पीसे रह रहे हैं, मैं हाथ में पीसे आ जाए, दे आऊंगा और वो ले आऊंगा। और परवीन न्यू कह था, 2 महीने की मेरी तनख्वाह कट्ठी हो रही माँ, और वो गेर दूँ कुलदीप के खाते में। माँ गेर दे भाई, सुनार के दियावांगे। अरे तो एक बात बता, कुलदीप के खाते में गिरवावांगे, इस तरह तो सुनार के खाते में गेर देंगे। हैं, कुलदीप भाई कढ़वा के ले आओगा, फिर उसने दे के आऊँगा। आजकल तो ऑनलाइन है सब में, चाहे आप सब्जी वाला धोरै चले जाओ, वो भी कार्ड दे दे, "लो जी, इस पे डाल दो", वो टाइम गए। तो परवीन ने है ना, सुनार का नंबर दे दो आप, और उड़े गेर देगा और वा चैन ठा लेइयो। चल, आ जाण दे, ड्यूटी तै आ जाण दे, मैं नंबर दे दूँ। तो है ना, पक्का करवा के ले आइयो। अरे वो पुराना सुनार सै, आज की बात कोनी, उसका दादा लाई अपना लेन देन। फिर वो पुराने तो रह तो कोन रहे इब, उसके छोरे बैठे सैं। समझे नहीं, नू कहा करे, ठोड़ पड़ा पत्थर भारी हो है, उनने बेरा है, इतनी इज्जत करे, उधार भी दे दे, वो तो जाके नाटे थोड़ी, लेकिन मैं चाहूँ पीसे नगद दे के ले आवां ने, तो उसमें आदमी दो पीसे रियायत भी करवा ले। ठीक सै तो। है कि नहीं? और उधार तो नो नगद तेरा उधार सदा तो होती आई है। ये तो सही ले, इतने बड़े बड़े। अरे बालक कमाओ, आप इनकी चिंता है। चाय बनाऊं के रोटी खाओगे? ना, रोटी खाऊंगा मैं, एक बार घेर कान जाऊँ थोड़ी देर। ठीक है ना? कोई बात नहीं, घेर कान जाया हो तो। मन्ने कह दी ना, मन्ने न्यारा होना है तो होना है, इसमें ना थम किमे कर सकते, ना थारा कुणबा। फिर के हो जा न्यारा होता है? के हो जाएगा? अपनी पोके खा लूंगी, किसे की रीस तो कोनी होगी, किसका धोरै यो है, मेरे धोरै यो कोन्या, ये चीज तो कोनी होंगी। और ना थारी माँ ने एक हांडी में दो पेट करने पड़ेंगे। क्या बताऊं, पहले सिर में दर्द हो रहा है, घणी ना चिल्लावे। क्यों करो सिर में दर्द? बाहर जाके बात कर ले थारे घर आले ते। तो या बात पाछे न्यारा पाछे सोच लेगी, तो या बात भी सोच सके है? कोनी सोचूं, इतना कोन्या मेरा दिमाग। अर जै थाने कोनी होणा न्यारा, तो अपनी माँ धोरै पो और खाओ उड़े, मैं एकली हो जांगी। कोन्या मन्ने थारी भी जरूरत। के बात है? अरे पांच सात जने सारे। मेरे ते इतना समझाण की जरूरत कोन्या, समझ गए? दिमाग सै मेरे में, गोबर कोन खाऊं मैं। दिमाग को हाथ मन कहनी कोन पड़ा करता है। अरे दुनिया रोवे है अक साझे रह ले किसे ढाल। अरे साझे न पाड़े तू है ना। थारा कुणबा सै कोनी इस लायक, साझे रह ले। ये बात। और क्यों? जब एक के घर परिवार में रहंदे सुहांदे धुमात होगी, तो फिर कित होया साझे आला काम? एक बात है। फालतू नहीं। के बात? मैं कह दी ना, मन्ने न्यारा होणा है बस। मत दिखा। हाँ, तो बस तो। बस ज्यादा दिमाग लगाने की जरूरत ना है। बैठ के उनका धोरै आके और मेरे तो सुनाने की जरूरत कोनी। पड़ोसियां ने सुनाओगे तुम? बकवास करण लाग रे। पड़ोसियां तो बेरा पटेगा एक दिन, कितने एक दिन अपनी सच्चाई लको लोगे? बस तो। किलकी ना मारे। मैं तो किलकी मारूंगी। ठीक है। की मारेगी? अरे तेरे तो इज्जत कोनी मारा है, उन्ने क्यों उतारा है? रहण दे, बस देख राखी थारी इज्जत जिसी है उसी। थारे बहू बेटी तो थारी इज्जत करती कोन्या, बाहर आला की के चिंता करो थम? तेरे सिवा सारे इज्जत करें, तेरी शर्म भाज रही है। बेरा नी क्यों यार तेरा दूसरी बहू करना पड़ी यार, तेरा साला आग लगी। मेरा तो लाग गया आग। अरे कह दे अपने बाप तै जाके न्यारा कर दे, बस बहुत होगी है। जी तो शायद नाड़े कर दूं अलग। इतना फालतू बोलने की जरूरत कोनी, जितना कहा है ना उतना ही काम करो बस। यार, तेज मत बोलो, सिर मत हाँ, बस तो। आराम तो बात फिर क्यों बैठे हो मेरी जड़ में? 70 बार कह दी मैंने। पढ़ा लिखा की बात करना है, अनपढ़ है के? अनपढ़ हूँ मैं तो। के कम के का पागल हो रही। 10 बार कह ली। जाके कह दे अपने घर क्या था? क्या कह दूं? अक न्यारा होना है, बात खत्म। चल खड़ी हो, आ जा। के है? आज न्यारा है, मसाला ले, जीना हराम कर रखा है। पागल हो रहे हो, मेरा हाथ छोड़ दे, दिमाग खराब करने की जरूरत ना। जीना हराम कर रखा है, पागल। बाबू, माए। फिर ये न्यू के म्हारी इज्जत है। चुप। बेशरम। बतेरी सुन दी। तब। के बात होगी थारी? इसने उस दिन का नशा में लठ दे रख्या, जिस दिन तै ब्याह परवीन का। तो कदे चौबारा, कदे टूम, कदे किमे, भांडे ना टिकवा बाबू, हो रहा है। एक बात बता बेटी, आड़े के कंडे लड़े तेरे साझा में, हैं? तन्ने रोटी खाणी सै, काम करना, तेरा जी करे सै वो तू काम करे सै, तेरी मनमानी चालण लाग गई सै। छोटली बहू तन्ने किमे नी कहंदी, हम तन्ने किमे नी कहंदे। वाह, क्योंकि मैं कह गई तो सब किमे लेके बैठ गई। कह क्यों गई, न्यू तो बता दो। तेरे पे के कोनी? के राणी हार कढ़वा दिए थमने? जाड्डा लागे सै टूमा भी ना, हैं? दादी, किसके गैल माथा मारा है? इसी भली वहां तो समझा ली, कोनी मानदी। मैं तो कोन्या भली। हाँ, कोन्या। भली आ गई नहीं थारे, जद बात आ थमने। फिर तेरे क्या लगी बे? ले। फिर इसकी गड़वा तो दी, चैन तो बनवा लिया तेरा। बेबे, मैं भी बतेरी शरीफ बन के रही हूँ इस घर में 2 साल तक। कोई फायदा कोनी, कोई सर्टिफिकेट कोन दे। हाँ, असली बात तो या सै, इन छोरयां की गलती सै। पांच चार तो बांधे भैंस और सिर पर तो उतरण नहीं दे भरोटे, और फिर गंडासा में कढ़वा सारा घास, जिब पाटे तमने बेरा। अरे ल्या लुया खा सैं आराम तै, नाले सैं पटवारण बन जा सैं, और ऊपर तै नखरा। ना हमने के कदे किमे करया है, बणा बणाया मिला है। नाल में चाल दी। तेरे कहे तै न्यारे कोनी करां, सुन गई? जिस दिन कुलदीप होगा ना, उस दिन कर देंगे। कोई ना तो बाबू, मैं कौन सा कुलदीप ने लेके न्यारी हूँ, मैं तो अपने भांडे टेकू हूँ। इसका जी करेगा तो रह लेगा, ना रहो अपने माँ बाबू धोरै। एकली कौन रहा करे है? ना, खागी के गोबर एकली, हैं? छोरा रहेगा, जिब्बे तो रहेगी। दादी, और बेटा, तेरी बात सही है। हम तो छाती पर पत्थर धर लेंगे, पर तू इसने न्यारी राख ले, तू करे इस घर का कलेश मिट जा तो। ना दादी, भी नौबत आवे ना न्यारी हो। भाभी, तन्ने ऊपर रहना है ना, तो ऊपर सामान धर ले। तेरा जी करे ना, और अपना सामान धर ले। कितने सामान धरण की जरूरत कोनी भाई, टूम की जगह टूम बनवा दी और चुबारे की ईंट गिरवा दी, तड़का मिस्त्री लाग जाएगा। इब दुनिया भर का कलेश करा जब भी बनवा के दी है, शुरू में क्या हो गया था थारे? ब्योंत होगा जिब्बे तो बनवाई जागी, बिना ब्योंत किस तरह बनवा दिया? और कही थी तेरे ते मन्ने, बेटी ब्योंत होगा ना, उस दिन तेरी टूम भी बन जाएगी। माँ तू इतना दिमाग हो, सारी बात सही, इन्हें बेरा कोनी कितना खर्चा था ब्याह में, और कही दिया के बन जाएंगी। अरे एक बात तो सै, कलियारा बालक होगा ना, उसने चाहे क्या ही कमी से रोना पड़ो, वो रोवेगा जरूर। और वह तू सै। और सारा कुछ तो इसका हाथ में था, परवीन के ब्याह में बड़ा था कौन? माँ, तो सब किमे इसका हाथ में दे दिया था। छोड़ ना, क्यों बहस करा है, रोज का कलेश रखेगी। तुम को नहीं चाहिए कि मैं घड़ा के दे दो, न्यारे करो, खत्म कहानी करो। ना बेटा। ना बेटा, जुग पाटी सार मरा सै, न्यारे कोन्या होण दूं। दादी। एक तर लागता है, जब तक मैं जीऊं सूं ना, इतने तो बेटा न्यारा चूल्हा धरण कोन दूं। फिर यो कलेश जीण देगा किसे ने? दादी, कोनी होणा मन्ने न्यारा, गलती होगी मेरी। तू तो गुराड़िया सांप सै, तेरे पे भरोसा तो कोनी मन्ने, पर मान ली उस तेरी बात है। और बात सुन ले, देख, तन्ने कह की चीज की जरूरत है, तन्ने कोई नहीं नाटे, तेरी सासू नाटदी ना, तेरा सुसरा नाटे ना, मैं नाटू ना, हैं? घणा सिर पर बिठायोड़ा बालक सै ने खड़ा करया करे सै, समझ जा। प्रधान। ए माँ, आगे गुंजाइश होगी तो इन्ने खातर करना हमने, और क्या खातर करना, नू बताओ ना। बाबू। और टूम बनवा दे बेटा। बस के कोन चाहिए मन्ने, पर माँ मैं के करूँ बताओ, मेरी के गलती है? मेरे भी नू हो गया था। वा तो काल की आई, उसका तो इतना लाड चाव करें सब। ब्याह तै पहला छोटी बहू, छोटी बहू रहण लाग गया सबके मुंह पे, और मन्ने सब भूल गए। इतने साल हो गए इन खातर इतना करते। बेटी, मेरी बात सुन, तेरा और किम्मा ना हो रहा, तेरा यो बेईमान कीड़ा दिमाग में चाल पड़या और यो उछला सा ना, जिब तने किम्मा अच्छा ना लागदा, सिर्फ तने नू लागे से या अच्छी लागे से। बड़े आदमियां ने, घर के मुखिया हो से ना, उन्हें दोनों बहू प्यारी लागे से, आगी समझ में? और सारे बेटे प्यारे लाग्या करे जितने घर में हो, और जितना परिवार हो ना, सारा ने बांध के रखण की कोशिश रख्या करे। अच्छा, आगे तै बुद्धि तै काम लेगी। और ये छेछरबाजी आड़े से डोंडरे करे, तो देख ले, इसे जूते मारूंगी। इसने के सुनी होगी नू बेरा है। तैं दादी नू कहा बुद्धि तै काम लिए, इसने सुनी बुड्ढी तै काम लिए। वो तेरे पे काम कराओगी सारा। कोई बात ना, मैं कर लूंगी। ना दादी। मैं कर लूंगी इनका आगे। कोई सी ठीक से। तम मेरे तो जचती कोनी इसकी, बाकी थारी सलाह है, या पैर गेर देगी, या फिर तीसरे दिन या रगड़ रखेगी। ए बेटा। ये भी टाइम से मैं फिर कहूँ, मैं कलेश नहीं ओटूंगा 1% भी, मैं फिर कुटूंगा, फिर तुम यो के करे। तन्ने बहू बात तू जा भीतर जा, अपना काम संभाल ले। अच्छा। गलती मान ली तो बार बार थोड़ी दुहराया कर उस चीज में। अरे बेटी, देख, दोर जिठानी तो भाण बरगी हो से, प्यार तै रहो दोनों भाण, हमने भी सुथरी लागो।